नीलांचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्रा जगन्नाथाय ते नमः। पवित्र अनंत सुंदरंकर सांध्य अधिवेशन रे इष्टदेवंकु गुरुदेवंकु समस्त सद्गुरु वृंदंकु प्रणाम जणाइबा सहित आजिर विश्व देश राज्य समस्त भक्तमंडली मानकर सद्गुरुंकर आश्रित आश्रित मानकर शुभ कामना करुछि, शांति कामना करुछि। भिन्न भिन्न भावरे किछि किछि पुण्य कथा आपण मानकु पूर्ण सेथिपाई तांको आमे पूर्ण ब्रह्म बोली कहू, पूर्णानंद बोली कहू एवं पूर्ण बोली कहू। सी सबु बेले पूर्ण केतबेले से क्षुण्ण हुअन्ति से कथा कौन सी ऐतिहासिक बा गवेषक मान पाखे तार हिसाब ना। आनुमानिक भाव किए केते प्रकार वर्णना करी ओमित्येकाक्षरं ब्रह्म बोली आमे प्रभु को संबोधन करिथा। तेबे यही पूर्णता को आमे केमिति केउ भाषा रे आमे ताकू बुझीबू बा बुझेइबू ताकू शिखेइबा पाई ये मर्त्य को अनेक सद्गुरु माने आसंती आसीथिले आसुचंती एवं भविष्यत आसीबे। जमती जटे अबुझा अबाध्य शिशुटी को सुस्थ रखा पेट पूरे खाइबा देवाई विभिन्न प्रकार खेलना तार बाप माँ माने रखि थांती। विभिन्न शब्दरे केतबेले बाघ भली केतबेले बिलेई भली केतबेले कुकुर भली शब्द करी आर्टिफिशियल शब्द करी पिलाटी को बुझाती। ठीक सही परी विभिन्न शब्द विभिन्न प्रकार मूर्ति विभिन्न प्रकार पूजा प्रार्थना अर्चना सबू चली। किए कौची हरि किए कौची हर किए कौची ईश्वर किए कौची गॉड किए कौची राम किए कौची रहीम किए कौची श्याम किए कौची राधे। किंतु जड़े अनुभवी साधक
ତାକୁ ଯଦି ପଚରାଯିବ ତୁ କ'ଣ ଏ ସଂସାରରେ ଯେଉଁ ହାଲା ଲାଗିଛି, ଯେଉଁ ହାଟ ଚାଲିଛି ସଂସାର ହାଟ, ଏଥିରେ କିଏ କହୁଛି ପାନ ନିଅ, କିଏ କହୁଛି ଆଳୁ ନିଅ, କିଏ କହୁଛି ମାଛ ନିଅ, କିଏ କହୁଛି ଚା ପିଅ, ଏମିତି ସବୁ ଚାଲିଛି। ତମେ କ'ଣ ଅନୁଭବ କରିଛ? ଯେ ଅନୁଭବଟି ହେଉଛି ମୋ ପାଇଁ ଯାହା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସେଇଆ। ସେ ଅନୁଭବ ହେଉଛି ସେଇ କହିଲେ ଅନନ୍ତ। ଏହି ଅନନ୍ତକୁ କିଏ ଅଲେଖ, ଅବ୍ୟକ୍ତ, ଅଚ୍ୟୁତ, ଅଖଣ୍ଡ, କିଏ କେତେ ପ୍ରକାର ଶବ୍ଦରେ ବ୍ୟବହାର କରୁଛି, କିନ୍ତୁ ଅନୁଭବର ମୂଳ ଅକ୍ଷର ହିଁ ଏବଂ ତାଙ୍କର ସ୍ୱରୂପ ମଧ୍ୟ ସେ ଅରୁ ଆ ହୁଅନ୍ତି କେବଳ ଆମ ପାଇଁ, ଅର୍ଥାତ୍ ଅନନ୍ତ ପୁଣି ଗୋଟିଏ ରୂପ ଧାରଣ କରନ୍ତି ଗୁରୁମୂର୍ତ୍ତି, ସେଇ ହେଉଛନ୍ତି ଆ। ସେଇ ଗୁରୁମୂର୍ତ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ରୂପରେ, କେତେ ରୂପରେ ସେ ଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏ ଆ ଏ ଦୁଇଟି ଶବ୍ଦକୁ ଗୋଟିଏ ଅକ୍ଷର ହିଁ ସଂଯୋଗ କରେ, ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱାତୀତ ଭାବରେ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସେ ହେଉଛି ଇ କହିଲେ ଈଶ୍ୱର। ଏଇ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଖୋଜିବା ପାଇଁ କିଏ ତନ୍ତ୍ର, କିଏ ମନ୍ତ୍ର, କିଏ ଯନ୍ତ୍ର, କିଏ ଗୁଣି, କିଏ ଗାରେଡ଼ି, କିଏ ନାମ, କିଏ କୀର୍ତ୍ତନ, କିଏ ଯଜ୍ଞ, କିଏ ଉପାସନା ସବୁ କରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆମ ଶାସ୍ତ୍ରରେ ଜଗତଗୁରୁ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ସେ କହିଲେ, ଏତେ ଆଡ଼େ କାହିଁକି ଖୋଜୁଛ? ଖୋଜି ଖୋଜି ତୁମେ ଥକା ମରିଯିବ, ଥକା ଲାଗିବ, ଆଉ ଖୋଜି ପାରିବନି, ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ ଗ୍ରାସ କରିବ। ଏମିତି ଖୋଜୁ ଖୋଜୁ ଦିନ ଗୁଡ଼ାକ ଚାଲିଯିବ। ତେଣୁ ତୁମେ ଆଉ ଏତେ ବାଟ ନ ଖୋଜି ତମ ନିଜ ପାଖରେ ଖୋଜ। ସେଇଠି ହେଉଛି ତୁମର ହୃଦୟ। ଆସ ମୋ ହୃଦୟ ରାଜା, ଘେନ ମୋ ଭାବର ପୂଜା। এই ହୃଦୟ ମନ୍ଦିରରେ, ହୃଦୟ ସିଂହାସନର ଅଧିକାରୀ ମୋର ଇଷ୍ଟ, ମୋର ଗୁରୁଦେବ ସେଇଠି ଅଛନ୍ତି। ମୁଁ ବଡ଼ ପାଟିରେ କାହିଁକି ଡାକିବି? ସେ କ'ଣ କାଲ? ମୁଁ ଗାଡ଼ି ମଟର ଧରି କାହିଁକି ଯିବି? ଅମୁକ ତୀର୍ଥକୁ ଯିବି, ଯାଅ, କିନ୍ତୁ ମନେ ରଖ ସେ ଅନ୍ଧ ନୁହନ୍ତି। ସେ ହେଉଛନ୍ତି ଦୃଶ୍ୟମାନ ସତ୍ତା, ଅଦୃଶ୍ୟ ଭଳି ରହିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେ ଦୃଶ୍ୟମାନ ସତ୍ତା। ତୁମେ ଏଇ ପାଦକୁ ଧରି କେତେ ବାଟ ଚାଲିପାରିବ? ଆଦୌ ଚାଲିପାରିବନି, ତମ ପାଦ ଅଟକିଯିବ। କିନ୍ତୁ ତୁମକୁ ଚିନ୍ତା କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ତୁମ ପାଖରେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ପାଦ ଅଛି। ସେ ପାଦ ହେଉଛି ମନ। ମନ ପାଦ ଦ୍ୱାରା ଈଶ୍ୱରଙ୍କର ସନ୍ଧାନ ତୁମେ ପାଇବ। କିନ୍ତୁ ଗୁଡ଼ାଏ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା ଏସବୁର ଆବଶ୍ୟକ କିଛି ନାହିଁ।
जदि तुम्हें कर्म रूपक पाद को सेवा कर कर्म क्षेत्र को जदि धर्म परिणत कर तमें कहीं मत खोज मु तो तुमको खोजी तमें कहीं मोर परिचय पत्र मु तो तुम परिचय पत्र देवी तेणु यही कथा सबू महापुरुष माने आमको कही आमे किंतु ताकू बुझीचु नहीं आमे शुणीचु किंतु ताकू बुझिकी बुझीना सी अमुक व्रत कर अमुक उपासना कर ये चल से चल यही देखु आज गोटे धर्मांतरीकरण पर्दाफाश होती माने वर्ष वर्ष धरी से माने स्कूल करिसंती कॉलेज करिसंती लोकों को औषध दौचंती लोकों को खाइबा को दौचंती पिंधिबा को दौचंती कौनसी देवादेवींकर पूजा बा फटचित्र से नहीं तांकु सबू गोटे एमती अंधार रखी निजे देशद्रोही तो होती अनेक देशद्रोही होगापाई से बाध्य कर मिथ्या केतबेले लुचिकी रहे सी दिने ना दिने सत्य परिणत हुए तेणु जो माने धर्म को बुझी सी कहीं धर्म को परिवर्तन करेंगे धर्म अच्छा जो माने धर्मांतरीकरण को आश्रय करिसंती सेमाने काहाकू पाइछंती कौन से लाभ पाइछंती तांकू पचारे से कहि परिबे कि से कौन भगवान को देखिछंती से कौन प्रकृत माने जो देवा देवी इत्यादि कथा को निंदा करा जाउछि तांको बिना से अछंती कि से इंद्र किसी नुहे और किसी नुहे आम किंतु इंद्र बहुत बड़ राजा जल विहुने सृष्टि नाश जल बिना आम बंची पारी सी बंची पवन आमर देवता आम पवन को मानव सी कि देवता कि पवन बिना से बंची पारे बंची कि समुद्र बिना पृथ्वी बिना सूर्य बिना चंद्र बिना आकाश बिना तमें रहीच ना पृथ्वीर सत्ता तो रही तमें कौन रह खूब बड़ पाखे हाला कर किए हाथ टेकिक हाला किए न बही पड़ी सब आम देखु केते हाथ टेकी टेकी गले कि द्रौपदी भाई कोटी वस्त्र किए पाई गोटे वस्त्र से पाई ना गोटे वस्त्र गोटे वस्त्र माने स्वरूप हो जाए किए पाई आम तो सब हाथ को टेकिक जगन्नाथ को डाक तेणु डू एंड डाई ये गोटे कथा ये गोटे सेंटेंस काम करी करी दुनिया विदाय नियो सेतिकी आम पाई तम पाई समस्त यथेष्ट दुनिया रे कीर्ति नुहे गोटे मंदिर मंदिर तो ताजमहल तो गोटे भल मंदिर तो से गोटे भल कीर्ति
ତାର ସବୁ ତୀର୍ଥକୁ ଧରି ତାଜମହଲକୁ ଚାଲ ଦେଖିବା। ସେ ସବୁ ତାଜମହଲ ହଉ କୋଣାର୍କ ହଉ କି ଯୋଉ ମନ୍ଦିର ହଉ, ଜୀବନ୍ତ ଦେବତା ହେଉଛନ୍ତି ଆମରି ଘରେ ଅନେକ ଜୀବନ୍ତ ଦେବତା ଅଛନ୍ତି। ଜନ୍ଦା ପିମ୍ପୁଡ଼ି ପାଇଁ ଗୁଡ଼ ଟିକେ ଥୁଅ, ଚିନି ଟିକେ ଥୁଅ, ସେମାନେ ବି ବଞ୍ଚିବାର ତାଙ୍କର ଅଧିକାର ଅଛି। ତମେ କ'ଣ ଗୁଡ଼ ମାଠିଆ ଯାକ ସବୁ ଖାଇବ? ଚାଉଳ ମୁଠାଏ ବିଞ୍ଚି ଦିଅ, କାଉ କୋଇଲି ଖାଇବେ। ତାଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଭଗବାନ ତମ ପାଖରେ ଭଣ୍ଡାର ରଖିଛନ୍ତି। କେତେଟା କାଉ କୋଇଲିକି ତେବେ ଖାଇବାକୁ ଦେଉଛ? ତମେ ଦୁଧ ଦହି ଖାଇ ବହୁତ ସୁନ୍ଦର ମୋଟା ମୋଟା ହେଇ ଫୁଲିଛ, କିନ୍ତୁ କେତୋଟି ଗାଈକି ତମେ କେତୋଟି ଗାଈ ଗୋପାଳନ ତମେ କରିଛ? ଗାଈମାନଙ୍କୁ ରାସ୍ତାରେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଗୋ ହତ୍ୟା ବନ୍ଦ ହବ ବୋଲି କହିଲେ କିଏ ବନ୍ଦ କରିବ? ଛେଳିର ଜୀବନଟିକୁ ଅନାଅ, ସିଏ ବି ତମଠାରୁ ସ୍ନେହ ଆଦର ଭଲ ପାଇବା ସେ ବି ଖୋଜୁଛି। ତମେ ତାକୁ ଦଉଛ କି? ତମେ ତାକୁ ଯେଉଁ ସ୍ନେହ କପଟ ସ୍ନେହ ଆଦର ଦଉଛ କେବଳ ଲୋକ ଦେଖାଣିଆ, ତାକୁ ମରିବା ପାଇଁ ତାକୁ ଭଲ ପାଉଛ, ମାରିବା ପାଇଁ। ମନେ ରଖ, ଯେମାରେ ଯେଯାକୁ ମାରେ ସୁଖ ବଳେ, ସେ ତାକୁ ମାରେ ଅନନ୍ତ କାଳେ। ତମେ ଥରେ ତା ବେକକୁ ହାଣିବ, ତା ମାଂସ ଖାଇବ, ସିଏ ତମକୁ ଅନେକ ଥର ମାରିବା ପାଇଁ ଜନ୍ମ। ତେଣୁ ଆମେ ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମ ଜପ କରି ଜୀବ ପ୍ରେମ ରଖ। ଇଏ ଗୁରୁଟି ଭଲ, ସେ ଗୁରୁଟି ଖରାପ, ତମେ କ'ଣ ଶିକ୍ଷକ ନା ପରୀକ୍ଷକ? ଇଏ ଗୁରୁଟି ଭଲ, ସେ ଗୁରୁଟି ଭଲ ନୁହେଁ, ତମେ କେମିତି ଜାଣିଲ? ଏ ମନ୍ତ୍ରଟି ଭଲ, ସେ ମନ୍ତ୍ରଟି ଭଲ ନୁହେଁ, ତମେ କେମିତି ଜାଣିଲ? ତମେ ଯେଉଁ ମନ୍ତ୍ର ଗୁଡ଼ିକ ପଢ଼ୁଛ, ସେ ମନ୍ତ୍ରର ଅର୍ଥ ଟିକେ କହିଲେ ଦେଖିବା, ତମେ କେତେ ପଣ୍ଡିତ ହେଇଛ? ସବୁ ଆଶ୍ରମ ମନ୍ଦିରରେ ମନ୍ତ୍ର ମାନେ ଖୁବ୍ ଜୋରରେ ପଢ଼ା। ଯଦି ପଚାରିବ, ଏ ବାବୁ ଇଏ ମନ୍ତ୍ରର ଅର୍ଥଟା କ'ଣ? ଆମେ ଯାଜପୁର ସପ୍ତମାତୃକାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇଥିଲୁ, ସେ ନନା ଟିକେ କ'ଣ କେଜାଣି ସେ ପଢ଼ୁଥିଲେ, ଅତରା ଗଛ ହେଇ ପଢ଼ୁଥିଲେ। ମୁଁ ଟିକେ ପିଲାଳିଆ ସେତେବେଳେ ଥିଲି, ମୁଁ କହିଲି ନନା ଅତରା ଗଛ କ'ଣ? ନା ସେଇଟା ହିମାଳୟ ପାଦଦେଶରେ হয়। ହିମାଳୟ ପାଦଦେଶର ଗଛକୁ ଆମର ତ ବାଡ଼ି ବଗିଚାରେ ସଜନା ଗଛ, ଆମ୍ବ ଗଛ, କେତେ ଗଛ ଅଛି, ଆଉ ସେ ଗଛକୁ କାହିଁ ଆମେ ଡାକୁଛୁ? ନା ରାମ ଯେତେବେଳେ ଜଙ୍ଗଲକୁ ଯାଇଥିଲେ ସେଇ ଗଛ ମୂଳେ ଟିକେ ଘଣ୍ଟାଏ ଅଧଘଣ୍ଟାଏ ବସି ଯାଇଥିଲେ। ତେଣୁ ଏଇ ହେଉଛି ମନ୍ତ୍ରର ଅର୍ଥ। ମନକୁ ନାମ ସହିତ ଯୋଗ କର, ନାମକୁ ମନ ସହିତ ଯୋଗ କର। ବାୟା କହିଲେ ନାମ ଅଟଇ ମହାବଳ। ଭୁଲ କହିଛନ୍ତି? ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର ନିଗମାନନ୍ଦ କହିଲେ ଜୟ ଗୁରୁ। চৈতন্য কহিলে সবাই বল হরিব। রাধারমণ কহিলে প্রেমানন্দে নিতায় গো হরিব। এ আরি ভিতরে সবু কিଏ କ'ଣ କହିଲେ ତାକୁ ଟିକେ ଇଏ ଏମିତି କାହିଁ କହିଲେ ସେମିତି, ଏଇଗୁଡ଼ାକ ଭଲ, ସେଗୁଡ଼ାକ ଇଏ ଦୋକାନ ବରା ଭଲ ନୁହେଁ, ସେ ଦୋକାନ ବରା ଭଲ, ସେଗୁଡ଼ାକ ତମେ ଯେଉଁ ଦୋକାନର ବରା ଭଲ ପାଉଛ
तेरे सज्जन ये दुनिया रे जदि कहीं बड़ थाए बड़ एका सही कला थाके कहीं ये दुनिया रे किछि कहीं गोटे निजको बड़ बोली कहवा उचित आमर वैकुंठनाथ सी सब बेले कहती सी पाखे आम जिते बसीचु से सब कहती गोटे भल बाबाजीटे पूरी बलिया मत दे मु भावे बाबाजी माने केते सतरंजी सप कमंडलू आसामू धरिकी बुलून मत कौन ये बाबाजी भावुं दिने खाली कही आपण एते बयस परिणत बयस आपण गोटे भूल बाबाजी पाऊना आ बलिया कौन पाइबे ठीक है हसी दे कही तू पाए बाबाजी वैष्णव कथा को ठाकुर अनुकूल चंद्र भूलीगले से कथा से गुरुत्व दे सी कौन गुरुत्व दे किए बाबाजी हो किए वैष्णव हो कि घर हो जय राधे राधे कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद एका थरके से छिंडे देले ता सहित कहले छाड़े मन कपटता मुहरे गोटे कथा कह केते कथा कह ये गोटे कथा आमर प्रातितटन मधुसूदन यही जगतसिंहपुर जिले भी जन्म स्वर्ग रन्मपुर ग्राम से जन्म होते जन्म बेले मस्तक सापटी हणा टेकी सी जन्म होते पुणी गोबर घात ये जड़े महापुरुष जदिव जगतसिंहपुर निर्वाचन मंडली से आश्रम करते किंतु से पूरी जिले में प्रभुत्व कर्मस्थल बहुत जगह भक्त मान अच्छा सब किसी कर सी इतने लंबा लंबा मंत्र को आउ कहले सी कहले ओम कृष्ण मधुसूदन वासुदेव ये कह सब कथा कहले ये कहीदे एतिक सब अच्छे ओम कृष्ण मधुसूदन वासुदेव ये भाव में महापुरुष माने रामकृष्ण परमहंस केवल माँ एति तो कहते ये माँ गोटे होगला एकाक्षर ब्रह्म माया पाखे दिन बही हरि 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 से गोटा मो मिली मंत्र है सन्थ कबीर रामानुजाचार्य मुखर बाहरला राम राम पैसे दीक्षा है कितने सुंदर कथा जो बिरी रे चकुली हुए से ही बिरी रे डाली हुए से ही बिरी रे डोसा हुए से ही बिरी रे बरा हुए से ही बिरी रे आहरी अनेक कथा आमे तो बिल्कुल धार धारुना आमे इतने छोट लोक आम मन इतने छोट इतने संकीर्ण इतने उदास आमे आमे इतने निम्न मनर मनीष आमे आमे केवल ये ते से यही कथा बेकरे मारी पिंधिचु तिलक लंबा करी नाइचु जप भी जोरसोर करचु किंतु मंत्र भी बहुत मुखत करुचु गोटे मंत्र भी माने माने ठीक उच्चारण आम कर मन मन भाव बहुत मत गुरु पाखे बहीचु किंतु गुरु की कथा आम जाने
केवल कहतु हे गुरु तुम्हें मंगलमय, हे गुरु तुम्हें मंगलमय, तोर कौन जाऊ तू तो अमंगलिया तू तोर कौन सर्टिफिकेट देवार अच्छी हे गुरु तुम्हें मंगलमय कौन से गाई ना गोरु। तेणु हाथे कर का मुखे पड़ ना गुरु पादपद में जा रहे निष्ठा भक्ति जगत तारीते सेऊ धरे महाशक्ति। ये कौन है गुरु कृपा कौन आलू चप किणी आन पाटे पकईदब ये आलू चप सिंगड़ा बाबा नुहे, ये मसला मुड़ी नुहे, गुपुचुप नुहे, चाउमिन नुह। दुर्गम पथ ए भजन भये बाजिले कौन गोटे मन मन तू भावुँ मु गोटे विराट लोक मोर एत शिष्य हो गले मोर एत प्रचार हो गला अरे तू गोटे पचरा चोपा आलूर पचरा चोपा तू कौन एत बड़ निजू भावुँ बामुणी बेंग भया दंड सत्य धरायता किंतु बलिया से राज्य नहीं, बलिया अच्छी सेवा राज्य रे। मु निजकु कौनसी शब्द रे निजकु संबोधन करे ना, जी मते माने जानी ठीक भाव जानी जी जाना जाना ये टोपीटा को मड़ेली या देखिक केतक आम पिला सब कहते बाबा कौन टोपी मड़ेले। अनेक दिन मो प्रथम पगड़ी पिंधुली तापर आ पगड़ीटा भिड़िया समय आएगा छाड़देली तापर टोपी मड़ेली। गोटे योग्य शिष्यटी बहुत बड़ पाखुआ बाबा कौन राजनीति करेंगे ना कौन से टोपी चाहिए एवं गोटे स्थान बुलिया को गले जाइए देखिए खाली मनीष गुड़िक खाली टोपी मड़े निजर परिचय दौरान हजार हजार लोग ये टोपी मड़े राजा बाबू मु पकड़ी मिलूँ कहीं मत कहीं राजा माइला मु टोपी मड़ाऊली मत कहीं लोक ठसली कहले मुझे टोपीटा पिंधि तेणु मु सांगे सांगे कहली आज वर्तमान टोपिया हिंदू टोपी गुजराती गुजरात आमर महाराष्ट्र आमर राजस्थान आमर आमे जदि यही समाजर मनीष आमे भी टोपी मड़े टोपीटा मड़ऊ मड़ऊ के मड़े तेणु सज्जन भावना मनुआ तू बड़ बड़ुआ भांगी जीव आंट तोर केते तो गलेणी केते आसिलेणी तांको नाम मायाधर। हे ऊपर बही मत सब घेरिकी बही मु मोर ब्राह्मणी बेंग भाई भाव मत घेरिकी बही समस्त कहली चल प्रार्थना कर समस्ते आइले आउ कई नहांती बोली मोर आउ जना नहीं मु प्रार्थना को आसी बोली तत्तर होके तत्तर ही उठिली हेसटिए पड़ा ताकू झुंटिली जे पड़िकी आंटू फांटू सब मारा जो ननाटी से घरे थिले कहले बाबा पड़गले मु आपको धरबी मुझे तमें धरना ये संजय को डाक सी सब टेकिकी धरला मुझे उठेली देखिली किसी ये कौन है कौन कर
ଝୁଣ୍ଟି ପଡ଼ିଲେ ଉଠି ପାରିବୁ ନାହିଁ। ଆମେ ହେଉଛୁ ଏଇ ଜୀବନର ମଣିଷ। ଝୁଣ୍ଟି ପଡ଼ିଲେ ବି ଆମେ ଉଠିପାରିବୁ। ବେଙ୍ଗ କହେ ବେଙ୍ଗୁଲି ଲୋ ପୃଥ୍ୱୀ ଘଡ଼ି ଘଡ଼ି କିଆ। ଏଇ ଜୀବନ ଦେଖିଛି କେତେ ଗୁରୁ, କେତେ ସନ୍ଥ, କେତେ ମହାତ୍ମା, କେତେ ସଜ୍ଜନ, କେତେ ପଣ୍ଡିତ, କେତେ ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନମାନଙ୍କୁ ଏଇ ମଣିଷଟି ଦେଖିଛି। ଆଜି ସେମାନେ ଆଉ ନାହାନ୍ତି, ଆଉ ମଧ୍ୟ ସେ ମିଳିବେନି। ଆଜି ଗୋଟେ ଗୀତ 22 ବର୍ଷ ତଳେ ଲେଖିଥିଲି। ପରଶୁରାମ ଆମର ପିଲାଟି କାଲି ନା ପରଦିନ କହିଲା, ବାବା ଗୋଟେ 22 ବର୍ଷ ତଳେ ଆପଣ ଯାଉଥିଲେ କେରଳାଗଡ଼ ନା କ'ଣ, ସେଇଠି ଗୋଟେ ଗୀତ ଲେଖିଥିଲେ, ସେଇ ଗୋଟିଏ ପଦରେ ରହିଛି, ଆଉ ବିପଦ ପଦ ହେଇପାରେ। କ'ଣ ସେ 22 ବର୍ଷ ତଳେ କେଉଁ ଗୀତଟା ଲେଖିଥିଲି କହିଲୁ? ସରୁ ସେ ବୋଲିଲା, ସାଗର କୂଳେ ଯାହାର ଘର ସେପରା ସେ ପରା ମାନସ ଗୁରୁ ମୋର। ମୁଁ ଟିକେ ଭୁଲ ହେଇଯାଉଛି। କେରଳାଗଡ଼ ରାଜନଗର ନାମ ତାଙ୍କ ବଂଶୀଧର। ଏଇଭଳି ଭାବରେ ପୁଣି 2 ପଦ ଲେଖିଲେ। ବୋଲେ ଆକୁ କେହି ଶୁଣିବେନି, ମୁଁ କିନ୍ତୁ ଶୁଣିବି। ମୁଁ ସବୁ ମହାପୁରୁଷଙ୍କ ନାଁରେ ଭଜନ, ମୋ ନାଁରେ କେହି ଭଜନ ଲେଖନ୍ତିନି, ମୁଁ ଲେଖିବା ଦରକାର। ହଉ, ଆଜିର ଏଇ ପବିତ୍ର ସନ୍ଧ୍ୟା ତାଙ୍କର ପଦାର୍ପଣରେ ଅର୍ପଣ କରୁଛି। ସମସ୍ତଙ୍କର ସୁଖ ସମୃଦ୍ଧି କାମନା କରୁଛି। ଜୀବ ହିଂସା ବନ୍ଦ ହଉ, ଜଗତ ଉଦ୍ଧାର ହଉ, ଆଉ ଗୁରୁ ରାଜ୍ୟ ଅଭ୍ୟୁଦୟ ହଉ, ଗୁରୁ ପ୍ରେମ ଅଭ୍ୟୁଦୟ ହଉ, ଏବଂ ଆଜି ବୃକ୍ଷ ଲତା ତରୁ ତୃଣ ଏସବୁ ଆଜି ମୃତ୍ୟୁ ହେଇଛନ୍ତି, ସେମାନେ ପୁଣି ବଞ୍ଚି ଉଠନ୍ତୁ। ତାଙ୍କୁ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ମଣିଷ ଚେଷ୍ଟା କରୁ। ବଳିଆର ସେତିକି ଭିକ୍ଷା, ବୃକ୍ଷ ଲଗା, ବୃକ୍ଷ ବଞ୍ଚା। ଶେଷରେ ମୋର ସଦ୍ଗୁରୁ ସତନାମ ଅନନ୍ତ ଭଗବାନଙ୍କୁ କୋଟି କୋଟି ଅଜସ୍ର ପ୍ରଣାମ ଦେଇ, ଏ ଜନ୍ମର ସମସ୍ତ ପ୍ରଣାମ ତାଙ୍କରି ପାଦରେ ଅର୍ପଣ କରି ବଳିଆ ଭିକାରୀ ନିଜକୁ ଶୃଙ୍ଖଳିତ ହେବା ପାଇଁ କୃପା ଭିକ୍ଷା କରୁଛି। ଜୟ ଗୁରୁ, ଜୟ ଗୁରୁ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ବର୍ତ୍ତମାନ